ओंकार ओडिया। नमस्कार फ्रेंड्स, ओंकार ओडिया चैनल रे आपण मानको स्वागत। फ्रेंड्स, आज एक क्षुद्र भिडियो रे जो शक्तिशाली मोहिनी प्रयोग को शेयर करूची, एहारी माध्यम जेकोसी नारी बा पुरुष को जेते दिन धरी चाहिए सेते दिन आपनकर आधीन्य करी रखी परिबे। संपूर्ण भाव में से वश्यता स्वीकार करी आपनकर समस्त अभीष्ट को पूर्ण करि परिबो। एहारी माध्यम जे केवल निजर प्रेम प्रणय संपर्क को साकार रूप प्रदान करि परिबे ताहा नुहे, बरं पारिवारिक संपर्क जदि किछि गंडगोल थाए सेथिरे मध्ये सुधार आसीबो। अथवा चाकरी वृत्तिगत क्षेत्र कर्म क्षेत्र रे आपण जेकोसी नारी बा पुरुष उपरिस्थ ऑफिसर एमानकु निजर आधीन्य करिकि रखिकरी आपनकर सर्व सुविधा को हासिल करि परिबे। एही प्रयोग रे से भली जटिल तत्व नाही। भिडियोटु केवल थरे बुझी नियंतु किभली शक्तिशाली मोहिनी प्रयोग को संगठित करा जाए, किभली कौनसी नारी पुरुष को आजीवन निजर वश्यता स्वीकार करा जाए। एही शक्तिशाली मोहिनी प्रयोग को आपण मानक सह उपस्थापन करने पूर्व क्षुद्र निवेदन, जदि आप आज प्रथम बार करके चैनल पाद देइछन एवं एइभली कंटेंट आपन को रुचि रहउची, तबे चैनल करे थिबा लाल कलर सब्सक्राइब बटन क्लिक करी बेल आइकन क्लिक करी एवं ऑल नोटिफिकेशन ऊपर क्लिक करी चैनल टी को सब्सक्राइब कर नियंतु। जेबल कि आमे जेतल मध्ये आपण मानक सेवारे एइभली तंत्र मंत्र वीडियो अपलोड करिवो तार सर्वप्रथम नोटिफिकेशन आपण पाखरे पहुंचीबो एवं से सब को आपण माने सर्वदूर देखि करी किछि ज्ञान आहरण करि परिबे। तबे फ्रेंड्स, एबे सुन नजर पकेबा एई शक्तिशाली मोहिनी प्रयोग जहा माध्यम रे कि जेकोसी नारी बा पुरुष तांको सह आपनकर प्रेम संपर्क नूतन भावे सृष्टि होताउ किंबा भांगी जाइथिबा ब्रेकअप समस्या को पुनरुद्धार करिया पई होताउ किंबा परिवार मध्य जदि कौनसी पिता माता पुत्र कन्या को भितर कौनसी वाद विसंवाद चलिकी से भितर भल संपर्क रहू ना, से बाबद हो दियर भाउज भाई भाउज एमानक मध्य जदि कौनसी मेल खाऊ न थाए से बाबद हो किंबा स्वामी स्त्री जो मानक भितर सब योजन योजन व्यवधान रोचे से दाम्पत्य जीवन नष्ट हो जाउची से मानक पई हो किंबा आपनकर चाकरी वृत्तिगत क्षेत्र जोंटिके कर्मचारी महल हो उपरिस्थ ऑफिसर हो से मानकर साहचर्य आपनकर निहात दरकार। मात्र से मानकर सहयोग अभाव आपनकर कौनसी कार्य आगे पारु नाही, से मानको वश्यता स्वीकार करी आपनकर समस्त अभीष्ट पूर्ण करिया पई हो किंबा सामाजिक स्थिति जोंटिके कौनसी नारी पुरुषंकर साहाय्य आपनकर एकांत अपरिहार्य जेकोसी प्रकार अग्रगति उन्नति पे, तबे सेमानकर साहाय्य पाइबा पई सेमानकु निजर वश्यता स्वीकार करेकरी समस्त सुख सुविधा हासिल करिया पई हो किभली आपण माने याको सुसंगठित करि परिबे, सेमानकु आजीवन वश्यता स्वीकार करि परिबे। जे पर्यंत आपण चाहुतिबे से आपनकर आधीन्य रे रुहंतु से पर्यंत आपण तांको आधीन्य रे रखि पारुथिबे। एइटी गभीर ध्यान सहकार शुणुतु कोन करिवे आपण एथि पई। प्राथमिक भाव में सबुठारु बड़ कथा होउची आपण जेउ नारी बा पुरुषंकु निजर आधीन्य करिया पई चाहिबे, यही वशीकरण क्रिया सामिल करने चाहिए तांकर गोटे मात्र फोटोकॉपी दरकार। जदि कागजर प्रिंट फोटोकॉपी आपड़ कौन मते संग्रह कर नौचंती तो अत्यंत उत्तम कथा। मात्र जदि कागजर फोटो प्रिंट कॉपी आपणकर संग्रह हस्तगत हो पारुना, तेबे आपणकर पाखे जो मोबाइल अच्छी से मोबाइल तांकर गोटे फोटो उठे नियंतु प्रथमे एवं उठे नेला परे आपणकर पाखे थिबा जेकोसी स्टूडियो को जाइकरी सेही मोबाइल रु तांकर गोटे कागज प्रिंटर फोटो से माध्यम काढ़ी नियंतु। तत्सह आपनकर निजस्व मध्य एक फोटो प्रिंट बाहर करने से स्टूडियो रे तांकर गोटे फोटोकॉपी एवं आपनकर गोटे फोटोकॉपी जहाँकि कागज प्रिंटर फोटोकॉपी या प्राथमिक भाव में बाहर कर नियंतु। यार द्वितीय कौन सामग्री आवश्यक नहीं। फोटोकॉपी दुईटी को काढ़ी नेला परे आपण जेकोसी शुक्रवार राति 11 रु गोटाए मध्य आपण माने क्रियाटी को शुद्धपूत भाव में करेंगे। कौन करेंगे आपण शुक्रवार दिन रात्र 11 रु गोटाए मध्य शुद्धपूत होकर पूर्व दिग को मुख करी एक आसन पकईकरी बसबे एवं आपणकर सामने ये दुई गोटी फोटोकॉपी रखिए, अर्थात आपणकर गोटे फोटोकॉपी रहिबो एवं तांकर गोटे फोटोकॉपी रहिबो। संपूर्ण निर्जनतामय परिवेश होइतिबो जेबल कि कौन डिस्टर्ब सेठारे संगठित न हुए। मोबाइल थिले मोबाइल को स्विच ऑफ करने एवं यही क्रियाटी को आपण माने आरंभ करेंगे जेकोसी गणन सामग्री सहायतार जेभली कि मुग बिड़ी गुआ यही मानकर सहायतार गोटे क्षुद्र मंत्र कहूची। यही क्षुद्र मंत्र को सही दुई फोटोकॉपी ऊपर को चाहिए 108 बार उच्चारित करेंगे। मंत्रटी आपन रोची ओं काम देवाय नमः। मुझे कहीदे ओं काम देवाय नमः। यही मंत्रटी को आपण मैंने 108 बार उच्चारण करेंगे दुई फोटोकॉपीर मुख को चाहिए एवं जेभली भाव में आपणकर
এই 108 ଥର ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ ହେଇଯାଉଛି ସେଇ ଦୁଇ ଗୋଟି ଫଟୋକପିକୁ ପରସ୍ପର ସହ ସଂଯୁକ୍ତ କରାଇ ନେବେ। ଯେଭଳିକି ଦୁଇ ଜଣଙ୍କର ସାମ୍ନା ପଟ ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁ ପଟରେ ଛବି ଅଛି ତାଙ୍କର ମୁଖ ତାଙ୍କର ଛବି ଅଛି ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଫଟୋକପିର ଯେଉଁ ଅଂଶରେ ଛବି ଅଛି ସେ ଦୁଇଟି ଯାକ ପରସ୍ପରକୁ ସଂଯୁକ୍ତ କରାଇ ନେବେ। ଅର୍ଥାତ୍ ସେ ଫଟୋକପିର ମୁହଁ ସାଙ୍ଗକୁ ଏ ଫଟୋକପିର ମୁହଁକୁ ସଂଯୁକ୍ତ କରିନେବେ। ବାହାର ପଟକୁ ଧଳା ଅଂଶ ଦୁଇଟି ରହୁଥିବ ଅର୍ଥାତ୍ ତାଙ୍କର ଗୋଟେ ପଟେ ତ ଫଟୋ ଥିବ ଆଉ ଗୋଟେ ପଟର ଧଳା ଅଂଶ କାଗଜ ଥିବ। ଧଳା କାଗଜ ଅଂଶଟି ବାହାର ପଟକୁ ରହିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ମଧ୍ୟ ଧଳା ଅଂଶଟି ବାହାର ପଟକୁ ରହିବ। ଦୁଇ କଡ଼ର ପୁରା ଫେସ୍ ଟୁ ଫେସ୍ ମୁଖ ଯେମିତିକି ସେଇ ଭିତରେ ସଂଯୁକ୍ତ ହୋଇ ରହେ। ଯେଭଳି ଭାବରେ ପରସ୍ପରକୁ ସଂଯୁକ୍ତ ଏଇଭଳି ଭାବରେ କରି ନେଉଛନ୍ତି ଠିକ୍ ସାମ୍ନା ପଟକୁ ସାମ୍ନା ପଟ ଏବଂ ସେଇ ଦୁଇ ଫଟୋକପି ଉପରେ ଆପଣ ଏକ ମଉଳି ଫିତାକୁ ଭଲ ଭାବରେ ଗୁଡ଼େଇ ନିଅନ୍ତୁ। ମଉଳି ଫିତାକୁ ଆପଣ ଜାଣିଥିବେ ଯାହାକି ବ୍ରତ ଫିତା ନାମରେ ନାମିତ ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଦୋକାନରେ ମିଳେ। ଯେତେବେଳେ ଆପଣଙ୍କର ପୂଜାକର୍ମ କରାଯାଏ ପୁରୋହିତମାନେ ଏକ ମଉଳି ଫିତାକୁ ବ୍ରତ ଫିତା ହିସାବରେ ଆପଣଙ୍କର ହାତରେ କଲାଇ ହିସାବରେ ବାନ୍ଧିଥାନ୍ତି। ସେଇ ମଉଳି ଫିତାକୁ ଆପଣ ସେଇ ଦୁଇ ଫଟୋ ଉପରେ ଭଲ ଭାବରେ ଗୁଡ଼େଇ ନେବେ। ଗୁଡ଼େଇ ସାରିଲା ପରେ ସେଇ ଦୁଇ ଗୋଟି ସଂଯୁକ୍ତ ଫଟୋକୁ ଆପଣ କୌଣସି ଭାରି ବସ୍ତୁ ଯେଭଳିକି ଇଟା ପଥର ଏହାରି ତଳେ ତାକୁ ଚାପିକି ରଖିଦେବେ। ତା ହୁଏତ ଆପଣଙ୍କର ରୁମ୍ ହୋଇପାରେ କିମ୍ବା କୌଣସି ନିର୍ଜନ ସ୍ଥାନ ହୋଇଥାଇପାରେ ଯେଉଁଠିକି କାହାରି ହାତ ସେଠାକୁ ପହଞ୍ଚିବ ନାହିଁ। ସେଇଭଳି ଏକ ନିର୍ଜନତାମୟ କାହାର ଅପହଞ୍ଚ ଜାଗାରେ ଆପଣ ଏଇ ଦୁଇ ଗୋଟି ଫଟୋକପି ଯାହାକି ମଉଳି ଫିତା ଦ୍ୱାରା ଗୁଡ଼ା ହେଇକି ଅଛି ତାକୁ ଭାରି ବସ୍ତୁ ଇଟା ପଥର ତଳେ ଚାପିକି ରଖିଦେବେ ଏବଂ ଚୁପଚାପ ସନ୍ତର୍ପଣରେ ଗୃହକୁ ପ୍ରତ୍ୟାବର୍ତ୍ତନ କରିକିରି ଗୋଡ଼ ହାତ ମୁହଁ ଧୋଇକିରି ନୂତନ ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରିକିରି ନିଜ କର୍ମରେ ଯୋଗଦେବେ। ଶୁକ୍ରବାର ରାତି 11ଟାରୁ 1ଟାଏ ମଧ୍ୟରେ ଏହି କ୍ରିୟା କରିକି ଆସନ୍ତୁ। ଶନିବାର ଦିନ ସକାଳୁ କିଛି ନା କିଛି ଚମତ୍କାର ଲକ୍ଷ୍ୟ କରିବେ। ଯେଉଁ ନାରୀ ବା ପୁରୁଷଙ୍କୁ ଏହି କ୍ରିୟାରେ ସାମିଲ କଲେ ତାଙ୍କ ତରଫରୁ କଲ୍ ଆସିପାରେ, ମେସେଜ ଆସିପାରେ କିମ୍ବା ବ୍ୟକ୍ତିଗତ ଭାବରେ ସେ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖା କରିଥାଇପାରନ୍ତି। ଯଦି ନିଷ୍ଠାବାନ ଏହି କ୍ରିୟାଟିକୁ କରିଥିବେ ଯେଭଳି ମଧ୍ୟ ସମ୍ପର୍କ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥାଉ ସମ୍ପର୍କଟି ନିମିଷକରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଯିବ। ବହୁବାର ପରୀକ୍ଷିତ ଏହି ଉପାୟଟି କେବଳ ନିଷ୍ଠାବାନ ହେଇକରି ଓಂ କାମଦେବାୟ ନମଃ ଏହି ମନ୍ତ୍ରଟିକୁ 108 ବାର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଉଚ୍ଚାରଣ କରିବେ ଯାହାକି ଆପଣ ଅବିଚଳିତ ଅବସ୍ଥାରେ କରିବେ। ଅର୍ଥାତ୍ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣ ବେଳେ ବାହ୍ୟ ଚିନ୍ତାଧାରାକୁ ମନ ମଧ୍ୟରେ ପୁରେଇବେ ନାହିଁ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ମନସ୍କ ହୋଇକରି ଯଦି ଆପଣମାନେ ଏହି ମନ୍ତ୍ରୋକ୍ତ ଉଚ୍ଚାରଣ କରିଥିବେ ଏବଂ ସେଭଳି ନିର୍ଜନତାମୟ ପରିବେଶ ଭିତରେ କରିଥିବେ ଧ୍ରୁବ ସତ୍ୟ ସେହି ନାରୀ ବା ପୁରୁଷ ଆପଣଙ୍କର ବଶ୍ୟତା ସ୍ୱୀକାର କରିକିରି ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ ଅଭୀଷ୍ଟକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବ ଏବଂ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ଚାହିଁଥିବେ ସେହି ନାରୀ ବା ପୁରୁଷ ଆପଣଙ୍କର ବଶ୍ୟତା ସ୍ୱୀକାର କରିକି ରହୁ ସେହି ଇଟା ତଳେ ଏହି ଦୁଇ ସଂଯୁକ୍ତ ଫଟୋକୁ ସେମିତି ଗୋପନରେ ରଖିଥିବେ। ଯେବେ ତାଙ୍କଠାରୁ ଆପଣ ଅଲଗା ହେବା ପାଇଁ ଚାହିଁବେ ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ ସାଧିତ ହୋଇଛି ସେ ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଆଉ ଆବଶ୍ୟକ ନାହାନ୍ତି ତେବେ ମଉଳି ଫିତା ମାଧ୍ୟମରେ ସେ ଦୁଇ ଫଟୋକୁ ପରସ୍ପର ଅଲଗା କରିକିରି ତାଙ୍କ ଫଟୋଟିକୁ ନେଇ କୌଣସି ପ୍ରବାହିତ ନଦୀ ଜଳ ଧାରାରେ ପ୍ରବାହିତ କରିଦେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ଫଟୋଟିକୁ ନିଜର ପାଖରେ ରଖିନେବେ ଯାହାଦ୍ୱାରା କି ଦୁଇ ଜଣ ଭିତରେ ବ୍ୟବଧାନ ଆସିଯିବ ଏବଂ ସେ ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଦୂରେଇ ଯିବେ। ଏହି କ୍ରିୟାଟିକୁ ଏଇଭଳି ନିଷ୍ଠାବାନ ହୋଇ କରନ୍ତୁ। କିଭଳି ଫଳାଫଳ ଆସୁଛି ମୋତେ କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଲେଖନ୍ତୁ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗୁଥିଲେ ଲାଇକ୍ କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ସାଙ୍ଗସାଥୀ ମହଲରେ ସେୟାର କରିକିରି ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଉପକାର କରିବା ପାଇଁ ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଭିଡ଼ିଓର କ୍ଷୁଦ୍ର ପରିସର ମଧ୍ୟରୁ ମୋତେ ଏଇଟା ବିଦାୟ ଦିଅନ୍ତୁ। ପୁଣି ଆପଣମାନଙ୍କ ସହ ଦେଖା ପାଉ ଏଇଭଳି ଏକ ଶିକ୍ଷଣୀୟ ଭିଡ଼ିଓରେ। ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତେ ମଙ୍ଗଳମୟଙ୍କ କୃପାରୁ ଓଲେଟ ଥାନ୍ତୁ ରହୁଛି। ସର୍ବେ ଭବନ୍ତୁ ସୁଖିନ ସର୍ବେ ସନ୍ତୁ ନିରାମୟା ସର୍ବେ ଭଦ୍ରାଣୀ ପଶ୍ୟନ୍ତୁ ମା କଶ୍ଚିତ୍ ଦୁଃଖଭାଗ୍ ଭବେତ୍। ଓಂ ଶାନ୍ତି ଓଂ ଶାନ୍ତି ଓಂ ଶାନ୍ତି। ନମସ୍କାର।